पहला बुरा गांव संग राड़ा। एकलो आदमी कतो ही सांचो हुवे, गांव पूरो ही झूठो हुवे, तो गांव का सूं राड़ नहीं करणी। क्यों कि गांव राम हुवे। और गांव का कह देने सगळा कि अब के ना विरोध इंद सरपंच बणास्यां। और एकलो आदमी डांग लेर खड़ो हो जाए कि मर जाऊं तो ही कोनी बणबा दूं सरपंच, तो काई कर लेबो? गांव का के सामने चल्या कोनी करे, गांव राम हुवे, गांव का की हम हां मिलणी, बीं में फायदो है। पहला बुरा गांव संग राड़ा, दूजा बुरा फौजी लगवाड़ा। एक फौजी हूं लाग नहीं राखणी। कहने को मतलब फौज का सिस्टम ही अणका हुवे कि हर काम बठे एक तो हामा हुवे। जाट कहवे, सुण जाटणी इसी गांव में रहणा कि ऊंट बिलाई ले गई तो हां जी हां जी कहणा। फौजी खर्यो सोनो हुवे 24 कैरेट। फौज का सिस्टम हुवे, कोई भी काम हामे हुवे, नामे कोनी हुवे बठे। बठे फौजियां ने शाम का कह देने, 6 बजे कुआ में पड़नो है तो आ ई कहसी, हां सर। नट कोनी सके, नटबा को रूल कोनी फौज में। और जे आपस में दो सिपाही जे धर्म का भाई बणेड़ा हुवे ने, जे सागे भाई हुवे तो काई हुवे, फौज को रूल है, जे सीमा पर पीठ दिखार भाग जाए तो खुद वो धर्म को भाई बणेड़ो ने वो ही गाळ काढ दे, पीठ दिखावा लागे। कहने कायर को चोट कबू ना झेले, सूरा सन्मुख आवे। बठे सीमा पर सीनो ताण खड़्या रहवे जणा आपां निर्भय सोवां। इसलिए फौजी खर्यो सोनो है, पण जिद्दी नहीं करणी। फौजां ने कह देने 25 जवानां ने 4 बाई 4 का बाथरूम के मायने बड़ गेट बंद करणो है, तो चाहे 6 महीना लाग जाए, कर दिखासी, ए फौज का कानून हुवे। एक गांव में एक फौजी साहब रिटायरमेंट ले रहा, जमीन ही कोनी। घरआळी मन में विचार कर्यो, अता दिन तो ड्यूटी पर और अब आयगो रिटायरमेंट लेर, तो अने क्यूं न क्यूं धंधे लगावां। घरआळी कहबा लागी, जी गांव का सगळा हळ बाबा ने गया, मे बरस को आपणे ही हळ बावो। फौजी बोल्यो, तो बाऊं कठे, तो आपणे जमीन तो कोनी। ना घरआळी का मुंडा में निकळ गयो, बोल्यो, मेरे बाऊं मुसाणा में बा, पण बा। फौजी के फट आई दिमाग में, यार गांव की जमीन तो पड़ी है, गांव का ऑब्जेक्शन करसी तो पांती करा ल्यां, क्यारी दो क्यारी पांती, ओ पांती ऐसी। पाड़ोसियां को हळ मांग्यो, पाड़ोसियां का नारा मांग्या, ले जार मुसाणा में हळ टेक दियो, दो चार उमरा काढ़िया। भाई भूतां के लागी चौकी माता में, बे निकलिया बारे। अरे बेटी का बाप, गांव बस्यो जदूं आज ताणी कोई छाली रो बांध बांध खूंटी कोनी रोपी, अर तू हळ बावे? फौजी बोल्यो, मैं अता दिन ड्यूटी पर हो, ऐसे आयो रिटायरमेंट लेर, आई साल बस्यूं। भाई भूत मन में विचार कर्यो रे, आपणा नाम की लोग तांत्या बांधे, जापता करवावे, ओ तो सामू बोले, डरे ही कोनी। अरे और के खोटी मत करो, थे साइड में हो। मैं आडा फिरिया, अरे ठमो ठमो फौजी साहब ठमो। थाके कतोक बाजरो निपजे अठे, आ तो बताओ पहली, हळ बाद में बा लीजो, पहली मैं पूछां जिकी बात को जवाब दे दो। कतोक बाजरो निपसी? अब फौजी ने कोनी ठा 3 बीघा का मुसाण, अब वो तो गोलियां बाई बठे। वो बाजरो किसे दिन बायो? फौजी लगाए दिमाग रे, बोल्यो, देखो बियां तो गांव बस्यो जद की आ जगह अशुद्धि पड़ी है, कोरो ही कैल्शियम है। 100 मण तो थे मान रे चालो। अब ठा भूतां ने कोनी के 3 बीघा में 100 मण कोनी हुया करे। अत्तो ठा वे जगह तो बैकुंठा में जाता ने भूत ही कंद बणा। बोले, फौजी साहब, खळा कड़े लाग जणाड़े थांको घरां बैठा ही पूग जाए, लो 100 मण बाजरो, पण हळ मत बावो थे। फौजी के विश्वास बहुत हुवे। बोले, कोई लावणी का लागे नहीं, कोई डूचणी का लागे नहीं, कोई थ्रेसर का लागे नहीं, कोई निनाण का लागे नहीं, मेह बरसे कोनी बरसे, लोगां के चाहे काळ पड़ जाए। बोले, म्हाळा 100 मण के मायने कोई घपलो कोनी है? बोले, भाई साहब, क्यूं ही घपला नहीं है, चाहे अठे नहीं निपजे तो चाहे चोर ही ल्याणो पड़े दूसरा देशों, पण थाने तो 100 मण देस्यां। फौजी ले हळ र पाछो घरां आयगो और आपकी घरआळी ने कहबा लाग्यो, बोलो, संसार में आज ताणी कोई हाळी जलमियो कोनी है, तो खेत में सिटोळा दे, रातो ही बता दे कि कत्तो निपजसी। घरआळी ने ठा, बोलो, थे बता सको तो पूछ। घरआळी बोली, हां बताओ तो कत्तो निपजसी। बोले, आपणे बाजरो वेलो 100 मण, पण कुत्तर को छायलो ही कोनी वेलो। हुंकारो तो बाजरा बाजरा को भरायो, कुत्तर की तो बात ही कोनी। अब जे 100 मण बाजरा की आस बंधी प्रेमी सज्जनों, फौजी साहब के घरआळी कहवा लागी, जी फौजी साहब, आ बाजरा की रोटी लूखी कोनी भावे, इमें ताती ताती में खोडो कर दो मिरिया घी खा गले, एक जणा बैरण गळे उतरे। तो आपणे एक तो भैंस है, और एक मोड़ बिलाव हिल रे जको ऊपरों ऊपरों दही दूध सगळो खा जाए। घी की आंगळी मंडे कोनी है। तो आज भी मोड़ बिलाव ने मारो और काल हूं घी भेळो करबो चालू कर दूं मैं। तड़के तगाळो बाजरो आसी बे में ले लेर खास्यां या खोडो कर कर तीन-तीन बिरिया घालस्यां। फौजी साहब बोले, क्यों नहीं, हो जाते हैं आज डोली के पास खड़े, आने दो उस मोड़ बिलाव को, वो धोळा धोळा आता है, वही तो है ना? बोले, हाँ वही। अब बी झूंपा के कांई है कि मोखो राखेड़ो हवा आबा की खातर। बठी और बो मोड़ बिलाव रोजीना मायने प्रवेश करतो। जके दिन फौजी र फौजी के घराळी हाथ में तो ले ली लाठी। अर मोड़ बिलाव ने उडीके भाई, कणा आवे र कणा मारां। अठीनो कहवे बो भूतां को बादशाह कोई दूसरा मुसणा में गियोड़ो, गाणा कानी। बो आयो और उमरा काढेड़ा देख्या अर पाटा बांधेड़ा देख्या, बे भूतां ने पूछ्यो, रे भाई, ओ काम कुण कर्यो? बे भूत बोल्या, बादशाह जी, आपणा ही गांव के मायने एक फौजी साहब आया रिटायरमेंट लेर, तो बांके जमीन कोनी, बे हळबा दियो। ना भूतांलो बादशाह कह रे, अरे थे भूत कहीजो, थांका नांव थरना कांपे है, थे बीने जीवतो जाबा दियो। बे भूत बोल्यो, तेरे जीवतो जाबा की लाग री है, बीको तो पजामो ही कोनी हाल्यो बीको तो। तू डराया जका कोई और है? इयां डरतो जणा सीमा के ऊपर पार थोड़ी पड़ती। कोई का बाप कोनी डरे बो, अर 100 मण बाजरा की हाम रार की है। ना भूतां को बादशाह बोल्यो, रे थे बाजरो कठूं ल्यास्यो, खेती थोड़ी करो। बोल्यो, चोर चोर लेणो पड़े, ईं तो देणो पड़सी नी। आगली साल कियोड़ो और कोनी मानलो, और सब भूतां का माथा फूटा लाटे। जब भूतां को बादशाह बोल्यो, थांको बादशाह हूं, थांको दुख मेटबो मेरो पहलो फर्ज है। मैं बोल्यो, फौजी नहीं मार्या स्यूं बाजरो लेसी कुण कनूं? अब अठीनूं तो आवे भूतां को बादशाह फौजी ने मारबा ने। अर अठीने फौजी र फौजी के घराळी उडीके है मोड़ बिलाव ने। भूत गेले गेले थोड़ी आगे भाई, डोलियां ऊपर कूदता है। जियां ही बे मोखा मां की माथो दियो के भाई फौजी कठीने सूतो है, बिनो गंडा थारो बाप जागतो ही ऊभो है। जियां ही मायने माथो दियो और बस सोचो मोड़ बिलाव आयगो। फौजी के घराळी तो पकड़ ली झट। अरे फौजी दम चकाई डांकी ऊपरों की। बो घाली बार। हरा बारा मारो मत। फौजी बोल्यो, तू कुण है? दी मोड़ बिलाव को, बोल्यो कुण है? बोल्यो, मैं भूतां को बादशाह हूं। अत्या ने फौजी बेहतर डांकी और मेल दी। बेहतर है के? हाँ, दो तो देखे रे, बट बेहतर दे देना, जोर आवे तो। वो एक जागरणा में गियो, ये बेहतर की भी बड़ी कहानी है। एक जागरणा में गियो, मुझको एक दारू पीड़ो सामने बैठो, जो मने कहे, भजनी जी, बोले, तर कत्ता हुवे, तर? कई बड़ा अलबेला प्रश्न पूछे, भजनी तो बापड़ा हुवे, तो क्यूं ही पूछ ले कोई। बस 17वां नंबर की चीज है ना, कहीं कठे ही नहीं चले, बीं जागरणा में चले। बा बात है। बोले, तर कत्ता हुवे? मैं बोले, यार, तर को मतलब मैं समझ्यो कोनी, एक तो तराई करां भींत की, बा तर को, कां की तर को या कांई तर? बोले, जियां तीतर, कबूतर, यां तर कत्ता हुवे संसार में? ना बहुत धणी हो ने, जका के जागरणो हो। वो कई देर हूं देख रियो हो, रामपड़ तो फैला रियो है। वो बोल्यो, ई भजनी ने कोनी ठा तर कत्ता हुवे? मने ठा है, तर कत्ता हुवे। वो खोल जूती देबा लाग्यो, बोल्यो, गिण, गुणंतर, सत्तर। 72 कन पुग्यो, उसने ऊंचात कर दिया। बोले, बस, बस। अरे ना रे, हाल तो 76 रे, 75 रे, 76, 77 कई पड़्या रे, कई गिणास्यूं तने। ता कहवा को मतलब, अब रे भी सजनो वो भूतां को बादशाह, जियां ही बार घाली रे वो फौजी कयो, म्हाळा घरां की आयो? बोले, मैं पूछबा आयो हूं, एक तो वो बाजरो साबतो देणो है कि पीसर देणो है? फौजी बोल्यो, रुपया 3.5 लागे किला का पिसाई का। बोले, पीस पीसर देणो है। तो बोले, जड़ तो छुड़ाओ तो एकदम कह। जियां ही जड़ छड़ी रे पड़तो उड़तो पुग्यो मुसाणा कानी, आगे सगळा भूत जाता ही बोल्या, कांई मेट्या के फौजी साहब को लेटो? अरे बोल्यो, थांके लेटो मेटबा की लाग री है, थांके तो 100 मण बाजरो देता ही गेल छूट गई, पण म्हारे कनूं, ओ घरां गियोड़ा कनूं पीसबा की हां और भरा ली। तो फौजी हूं जिद्दी नहीं करणी। तीजा बुरा जोगी कन फड़ा, चौथो लंबरदार, कदे मत करजो जी चार जणा रो इतवार।